तमाम बेहतरीन अदा साईं ॻाल्हायो ऐं सम्झण जे लाइ त वॾी हिकिड़ो सम्झदार जेको इंसानु हूंदो त हिन ॻाल्हि खे सम्झी वेंदो छो जो मां हिकिड़ो सिंध जो आर्टिस्ट आहियां ऐं असांजा इन सम्झ त हज़ारे लखे असांजा परस्तार असांजा ॿुधंदड़ आहिनि ऐं ज़ारी ॻाल्हि आहे त पंज आङुरियूं बराबरि कोन हूंदियूं आहिनि हर जॻह ते असांखे महफ़िलियूं जेके मिलंदियूं आहिनि किथे सुठी महफ़िल बि असांखे मिली वेंदी आहे डिसिप्लिन वारी ऐं पीअंदड़ खाईंदड़ बि माण्हू हूंदा आहिनि जेकर हिकिड़ा उहे बि डिसिप्लिन सां वेठा हूंदा आहिनि पंहिंजे हिसाब सां पंहिंजे इज़त मान सां वेठा हूंदा आहिनि ऐं उहो पंहिंजो इनाम ॾेई करे वरी पंहिंजी जॻह ते वेही रहंदा आहिनि ऐं किथे बि नचणु बिल्कुलु मां मञा थो ख़ुशी आहे हिकिड़ी ख़ुशी माण्हू करे थो ठीकु आहे बिस्मिल्लाह मूंखे को इन ॻाल्हि ते एतिराज़ु न आहे ठीकु आहे न ऐं असल में त डांस जेकी आहे उहा थींदी आहे कंहिं साइड ते थींदी आहे या जो पंहिंजा दोस्त वेठा आहिनि हिकिड़ा उहो ॿुधंदड़ जेको पंहिंजो टाइम कढी करे अचनि था हुन प्रोग्राम जे लाइ अचनि था त उन्हनि खे सही तरीक़े सां उहो महफ़िल ॿुधी कोन था सघनि ऐं सुठे तरीक़े सां उहो मज़ो वठी कोन था सघनि हिकिड़ो प्रोग्राम जो हाणे अॻियां हिकिड़ा दोस्त हिकिड़ा इनाम ॾेई करे उते बीठा आहिनि हिकिड़ो इनाम ॾेई करे सभु को पंहिंजे जॻह ते वेही रहंदो आहे ठीकु आहे न इनाम हिकिड़े हिकु ॾिए बि कोन थो त तब हरभरू बीठो आहे अॻियां पोयां दोस्त जेके वेठा आहिनि उनखे डिस्टर्ब करे थो माना अॻियां हिकिड़ो दोस्त आहे असांजे साम्हूं बीठो आहे मूंखे बि डिस्टर्ब करे थो त पोयां जेको ॿुधंदड़ आहे उनखे बि डिस्टर्ब करे थो असीम डिसिप्लिन इहा हूंदी आहे प्रोग्राम जी असीलत जेके प्रोग्राम जी हूंदी आहे उहो आहे त इनाम मुंहिंजो नसीबु आहे फनकार जो इनाम नसीबु आहे उहो पवे न पवे नसीबु आहे उहो पर डिसिप्लिन जेकी हूंदी आहे न उहो मेन मसइलो इहो हूंदो आहे उन में सभु को मज़ो प्रोग्राम जो वठंदो आहे इज़त मान सां प्रोग्राम थींदो आहे उन में असांखे मज़ो ईंदो आहे अवाम खे मज़ो ईंदो आहे वॾी महिरबानी सभिनी दोस्तनि जूं अलाह तव्हांखे आबाद कंदो सभिनी दोस्तनि जूं महिरबानियूं हिकिड़ो आर्टिस्ट या को वॾेरो या को सरदार या को रेस ॻोठ जो छो जो पंहिंजे राज खे पंहिंजे दोस्त खे या मां पाण ख़ुदि आर्टिस्ट आहियां त मां हिकिड़ो कंहिं दोस्त खे या कंहिं परस्तार खे नथो चई सघां उहो चाहे मुंहिंजे खणी हिननि कुलनि ते चढ़ी वेंदा न त बि उन्हनि खे मां कोन चवंदुसि छो जो हू मूंसां प्यारु कनि था मूंसां मुहबत कनि था मां उन्हनि खे उन्हनि जी दिलि आज़ारी न कंदुसि छो जो असां फ़नकार आहियूं न असां हर माण्हू मुहबत करे थो पोइ इन जे करे उहो डिसिप्लिन जेकी हूंदी आहे उहा अवाम जे मथां हूंदी आहे उहा दोस्त जे मथां हूंदी आहे फरमाइश हिकिड़ा मिले एजाज़ उनड़ एजाज़ बुर्दीअ जी फरमाइश आहे हिन कलाम जे लाइ ऐं बश्क उनड़ ऐं आज़म अली बुर्दी हेलो मशहूर मुंहिंजो ही गीत आहे तव्हां दोस्तनि खे मां पेश कयां थो मूंखे घोड़ साहब फरमाइश कई आहे छुरियूं पंहिंजे प्यार ते था खयूं वतन खोड़ अल्लाह जुदा न करे जाने पंहिंजो जोड़ अचे न अहिड़ो मोड़ थाम राह ज़हूर ज़िंदगीअ में ओ बद सगो मुंहिंजी बाह में बदकारो सगो बद सगो मुंहिंजी बाह में बदकारो सगो पंजो जीअ जोड़ पको पंजो जीअ जोड़ पको जोड़ पको छे बद सगो मुंहिंजी बाह में बदकारो सगो बद सगो मुंहिंजी बाह में बदकारो सगो पंजो जीअ जोड़ पको सगो मुंहिंजी बाह में बदकारो सगो बद सगो मुंहिंजी बाह में बदकारो सगो फरमाइश भाऊ अली मोहम्मद उर्फ नानो उनड़ ऐं उस्ताद साथी भट्टी उस्ताद फारूक अनीस दादा उनड़ ऐं सोहेल उनड़ इरफान उनड़ ऐं एहसान मला भला सही तो उन्हनि जी फरमाइश आहे
विश्वास उनड़ इन भूरे भूरे रंग जो सदको थपड़ी बारन में पयल रंग जो सदको थपड़ी इन भूरे भूरे रंग जो सदको थपड़ी बारन में पयल रंग जो सदको थपड़ी कलंदर जके मलंग जो सदको थपड़ी बद सगो मुझी बाह में बदकारो सगो बद सगो मुझी बाह में बदकारो सगो गुलाम कंबर उनड़ महबूब मचाया जो तकम पको हुजे महबूब मचाया जो तकम पको हुजे जेको खणू गई सो कसम पको हुजे बिजड़ो न हुजे मुझ सनम पको हुजे बद सगो मुझी बाह में बदकारो सगो बद सगो मुझी बाह में बदकारो सगो जुल्फकार मगी मौला बेड़ो पार कदो जुल्फकार मगी मौला बेड़ो पार कदो कामयाब भजो प्यार अल्लाह यार कदो मालिक न कदह भी उनका दार कदो बद सगो मुझी बाह में बदकारो सगो बद सगो मुझी बाह में बदकारो सगो पंजो जिया जोड़ पको बद सगो मुझी बाह में बदकारो सगो बद सगो बाह में बदकारो सगो पंजो जिया जोड़ पको बद सगो मुझी बाह में बदकारो सगो बद सगो मुझी बाह में बदकारो सगो पंजो जिया जोड़ पको बद सगो मुझी बाह में बदकारो सगो